नमस्कार, मैं छूं थांके साथ हरीश पाराशर। मैं थाने घुश्मेश्वर की गाथा लगातार आपणी बोली में बता रियो छूं और आज मैं आपने ऊं बात की जानकारी दूंगा जिमें या उल्लेख छे कि सिवाड़ के अंदर जो शिवालय छो कोई जमाना में, आज से 1000 साल पहली, ऊं शिवालय पर आक्रमण हुयो छो, आक्रमणकारी महमूद गजनवी को। महमूद गजनवी क्यों आयो लो ई गांव के अंदर, या सोचबा की बात छे, क्योंकि निश्चित रूप से कोई अशो जंगल रियो होलो और अशो मंदिर भी रियो होलो, यो बहुत ही तगड़ो, जिमें सोना चांदी भी होला कोई जमाना में। तो ऊं वास्ते महमूद गजनवी को जो सेनापति छे सालार मसूद, वो अठे आर पड़ाव डाल्यो। इस शिव जी का मंदिर के पास में एक मैदान छो, जिने आजकल तालाब छे जेड़े शिव सागर सरोवर का नाम से, ऊं मैदान में वो पड़ाव डाल्यो। सबूत ई बात का छे कि जड़े वो पड़ाव डाल्यो, उठे ही एक मस्जिद भी बनार गयो। आज जड़े तालाब छे, उड़े वो मस्जिद भी आज भी मौजूद छे। ई वास्ते मैं या कह सकूं छूं कि भाई, यो महमूद गजनवी का आक्रमण को एक सबूत छे। दूसरी बात, महमूद गजनवी ई पूरा मंदिर ने तहस नहस कर गयो, पर ऊंको जो छे मुख्य जो ज्योतिर्लिंग छे, मुख्य जो गर्भगृह में ज्योतिर्लिंग छो, ऊं पर वो कांई न कर सक्यो, क्योंकि ऊंने पतो ही न पड़्यो कि अठे ज्योतिर्लिंग भी छे। तो वो पूरो दबा गयो। लेकिन ऊंके बाद ई मंदिर में कशान लड़ाई लड़्यो गजनवी से, अठे को जो तत्कालीन राजा छो, ऊंमें कांई खास बात री, कुण लोग मैदान में छा, वो सारी बातां भी मैं आपने बताऊंलो, मारे साथ जुड़्या रियो। मने देवो इजाजत।